चलो, त हमन गांव में वो लगा हन कुकुर मन के खाए बर, तेला खाना दे बर जाथन ना रे। चलो, ये दे पूरा स्टॉक भरे हेबे, मोर टिफिन ला छोड़ के भाई, मोर स्टॉक हे भाई। ये दे, या पहला ही घासीदास चौक ले शुरुआत करथन। पहला शुरुआत यहाँ। चलो, हो गए। अब दूसरा, दूसरा सब्बो ल सफा चट कर दे हेबे। ये दूसरा, ये हरे तीसरा, सेनू डॉन आ हेबे। ये तीसरा, दुकान जाए से पहले यही काम ला कर लेथों मैं, है नी? चलो, ये चौथा मस्त बर पेड़ के छांव म लगा दे हवन, पानी वानी के व्यवस्था तक हेबे। अउ ये कहाँ गए? वो सारा काला सुंघियाते रहिथे, देख ना वो दे। अतेक सुंदर जगह ला हूँ। ये लास्ट पांचवा।